आज के समय म महिला मन खुद ला कमजोर नइ समझत हे, बल्कि खुद ला साबित करे के हर मुमकिन कोशिश करत हे। महिला मन ऊर्जा ले भरे हुए हे अउ देश अउ समाज बर बहुत कुछ करे के जज्बा रखत हे, जेखर ले आज महिला मन पहिली ले जादा स्वतंत्र होहे अउ अपन बात रखे बर अउ कोनो प्रकार से काम म कोनो संकोच नइ करय। घर परिवार के आर्थिक जिम्मेदारी निभाए म अपन महत्वपूर्ण सहभागिता निभावत हे। आज हमन बात करबो वो महिला मन के, जेन ह घरेलू जिम्मेदारी ला निभाए के संगे संग कठिन परिश्रम करके धन उपार्जन के काम म जुटे हुए हे, जेमा रतनपुर नगर पालिका द्वारा संचालित मणि कंचन केंद्र म महिला मन कचरा ला सोना म बदल के अपन परिवार के रोजी रोटी कमाए के एक जरिया बना लिए हे। त आज अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म अइसे जुझारू अउ मेहनत कस महिला मन के न्यूज़ 36 ह सम्मान करत हे, जेमन नगर ला स्वच्छ रखे के खातिर प्रतिदिन बिहनिया 6 बजे ले ही घरो घर जाके सूखा अउ गीला कचरा ला इकट्ठा करके रिक्शा म भर के मेला परिसर स्थित मणि कंचन केंद्र पहुंचथे, जिहां ये रिक्शा म से ये जम्मो कचरा मन ला निकाल के प्लास्टिक, पन्नी, लोहा, टीना आदि के छटाई करके एला व्यापारी मन तीर बेच देथे। एखर अलावा गीला कचरा अउ गोबर ले इंखर द्वारा जैविक खाद बनाए के बूता म जुट जाथे। ये काम म लगभग 18 महिला लगे हुए हे, जेमा ये महिला मन विभिन्न स्व सहायता समूह ले जुड़े हुए हे, जिहां ये महिला मन के द्वारा कचरा ला सोना म तब्दील करके एखर ले जैविक गोबर खाद बनाए जाथे। संगे संग गाय के गोबर ले भारी मात्रा म छेना घलो बनाए जावत हे, जेला इंखर द्वारा बेच के धन उपार्जन करे जाथे। संगे संग एखर ले महिला मन म एक नवा जोश, हौसला अउ आत्मविश्वास जागृत होए हे अउ घर परिवार के आर्थिक विकास म मदद भी करत हे। आज हमन का नगर के स्वच्छता महिला मन तीर एक मुलाकात करे के अवसर मिले हे, जेन मन नगर का स्वच्छ रखे के साथे साथ अपन आत्मनिर्भरता के लिए ये मणि कंचन केंद्र जो यहाँ खुले हुए हे, यहाँ इखर द्वारा जैविक खाद बनाए जाथे। तो सबसे पहली आप मन ये बताओ कि अपन दिनचर्या के शुरुआत नगर के स्वच्छता का लेके किस प्रकार से करथो? हमन 7 बजे सभी महिलाओं नगर पालिका में आथन, ओखर बाद सबके फोटो निष्ठा ऑनलाइन डलाथे, वहाँ से रिक्शा धर धर के अपन अपन वार्ड में जाथे, वहाँ से फिर कचरा लेके आथे। कचरा लाए के बाद में यहाँ अलग अलग जो कचरा है, झिल्ली, पन्नी, कंपोस्ट, खाद, ये सब एला अलग अलग छांटथे। छांटे के बाद में फिर ओखर बाद में अपन थोड़ा सा आराम करके खाना वाना खाथे। खाना वाना आप मन ये बताओ कि ओखर बाद फिर यहाँ आके सब कचरा उचरा का निकालथो, ये जो खाद आप मन के द्वारा जो बनाया जा रहा है जैविक खाद, ये किस प्रकार से बनाथो आप मन? ये जैविक खाद के लिए हमन 2 रुपया प्रति किलो से गोबर खरीदथन। गोबर खरीद के फिर इसला 15 दिन जमीन में रखथन। जमीन में रखे के बाद में जो ओखर गैस है वो खत्म हो जाथे। फिर ओखर बाद में ये बेड, किरिंग बेड है, ओमा डालथन। ओमा डाले के बाद में फिर ओमा कंपोस्ट, जो बर्मी, जो केटरुआ है, उसको डालथे। ओला डाले के बाद में फिर उसमें कटिया मिल जाते हैं, पत्ता मिलथे, वो सब ला एमा डाल के फिर ओला पानी से तराई करथन। तराई करने के बाद में 60 दिन में वो खाद बनना चालू हो जाथे। तो आप मन का एमा से आमदनी कौन प्रकार से हो जाथे? आमदनी अभी तो जैसे हम लोग को कुछ आधा परसेंट मिल गए है, और जो शासन हम लोग लोन के रूप से दिए रहिसे गोबर खरीदे के लिए, वो पैसा हमन ओका वहन कर दे हैं। और जो हमर लाभ पैसा है, ओखर से फिर हमन गोबर खरीदत हन। गोबर खरीद के फिर एक खाद बेच के कुछ रुपए हम लोग लाभ में मिल गया है, और कुछ अभी बचे हैं। तो जैसे कि ये नगर पालिका से संचालित होवत हे, तो एमा का आप मन के महिला स्व सहायता महिला समूह के महिला मन भी जुड़े हुए हैं? हर महिला के अलग अलग समूह बने हैं। वो समूह से फिर एक ठो यहाँ काम लगा के समिति बनाए गए होला। तो ये जो कार्य आप मन के द्वारा करे जा रहे, खाद वाद बनाए जा रहे, तो का ये कार्य से आप मन संतुष्ट हो? हाँ, मोर द्वारा, मैं सुकवारा बाई अध्यक्ष, सुपरवाइजर और सुखसता दीदी के और मोरे माध्यम से सभी महिला मन लगे हैं और मोरे माध्यम से अभी सब कार्य होत हे और सब दीदी के मेहनत सबके संगोष्ठ मने आगे बढ़े के कोशिश करना चाहत हन। रानी बाई से जानब ये मणि कंचन केंद्र के कि इखर द्वारा का का कार्य किए जाथे, कैसे किए जाथे। तो इंद्राणी जी, आप मन बताओ कि ये आप मन के सामने जो मशीन रखे हुए हैं, ये मशीन का का करथो, कैसे करथो, का एखर काम है? हमन ह ना जो कचरा लाथन, तेमा पन्नी आथे, गंदा पन्नी आथे ओमा, तेला बोरी में भर के हमन लाथन, ओहा गंदा रहिथे, त एमा ओला सफाई करथन। सफाई करे के बाद ओला छांटथन, रंगीन पन्नी ला अलग करथन, सादा पन्नी ला अलग करथन। ओ वाला जो मशीन दिखत हे, ओमा हमन ह बंडल बनाथन ओला। तो इंद्राणी जी, ये तो होइस आप मन के मशीन के बारे में आप मन बताए हो। ये तरफ जो इतना सारा कंडा बने हुए हैं, एका का मशीन से बनात हो, हाथ से बनात हो, कैसे बनात हो, एकर विधि आप मन बताओ। ओला हमन ह मशीन से बनाथन। जो गोबर खरीदे रहिथन, तेला हमन ह पहिली सानथन। भूसा हवय, लकड़ी के आथे, एक ठो खरीदे वाले भूसा लाए रहेन, ओमा सान के ओला हमन ह सबो संगी मन मिल के अउ मशीन म डाल के फेर ओला लकड़ी बनाए हवन। अउ सुखात रहेन, सुखाए के बाद पलटा के फेर इहाँ ला के ओला गांजे गए हे। में अब ये आए हुए हैं केजाबाई जी, जो ये मणिकंचन केंद्र में ही कार्यरत हैं। तो केजाबाई जी, आप मन ये सामने जो मशीन रखे हुए, ये मशीन में का का कार्य किए जाथे, एकर उपयोगिता के बारे में आप मन बताओ। हम घर घर से कचरा लाथन, झिल्ली पन्नी ला अलग अलग करके वो मशीन से जो सफेद पन्नी है ओकर गट्ठा बनाथन एमा, और जो लाल कलर के है, काला कलर के है, उसको अलग करके करथन। ओकर बाद ना फिर बांध के फिर अलग से चट्टा रखे रहिथन हमन ह। तो ये जो चट्टा बनाथव आप मन, ये चट्टा का का करे जाथे? उसको भी बेचथन हमन ह। कहाँ बेचथव आप मन का? एक भाई आथे, ओकर नंग बेचे हन, एक दो बार बेचे हन, ओकर बाद फिर अभी सब रखाए, फिर जब गाड़ी आही तो फिर बाद में फिर बेचबो। तो ये तरह से आप मन देखत हो कि महिला मन किस प्रकार से आत्मनिर्भर बने हैं और कितना मेहनत करके एक घर के आर्थिक जिम्मेदारी में अपन हिस्सा बनत हे।